कोइला बाग के खइला दुश्मन के लिखल गाना है जी रहल चला खुश भइल जानी दादा ले लिया देखाओ किने भूखर बोझा भइल रिपोर्ट वाले खितरो गाजी मामला चोली चोरी की देखो काल भी गाना हमारे लिए भइल बा कि जवानी लेके पाँव भरबू आवो तरुगा कोई बात नहीं, सब चलते रहता है। हमारी माता बहन बेटी भी यहीं पे है, तो हम लोगों को ऐसे ही गाना गाना है ताकि इनको भी मजा आए। ऐसा ना हो कि इनको लगे कि यार क्या चल रहा है। ठीक है, आज ये लो ना रहे इन लो जहाँ हॉट टॉल के खेसरिया शॉर्ट टॉल तो ठीक बा, अभी बा लो तो ठीक बा। एक बाद वाला कार्यक्रम में हीरोइन लेके आए भाव, जैसे भैया के विजय घोषित भइल ओकरा बाद खेसरिया जी ट्रैक्टर पर नाची। देखा बाबू अरे की चाहे पिया जवानी हमारे चराई रे गइला हो चराई रे गइला एगो नचनिए कारा ई तहरा लोग खाती हो। अच्छा हमारा बुझाता कि दुनिया के आधा ना 99% मर्द बिगड़िए गए है। कौनो मेहरारू के अपना मर्द पे भरोसा नहीं खे। हम अपना पे कुछ ना बोले, हमारा काम घबरा जाता है, बहुत दिक्कत होता हमरा। केहू ये दुनिया में ऐसा मर्द नहीं खे जो अपना मेहरारू के नजर में बहुत सही होखे। सही बात है ना, तू भइल बड़ू नहीं दुनिया में हमनी के केतनो निमन को के जना अपना मेहरारू के नजर में दोषी रह जाए। सही बात बा। हमार तो इंटरनेशनल सब्जेक्ट बा। हमार सब्जेक्ट तो जानते नहीं, जब हमारा वही में कमे में वही से 2 रुपया कमाए तो कौना से दूर रहे। कब वो केहू सटता कब वो केहू सटता, हम कौन छुछुनर थोड़ी हैं। हम जब नहीं की समान तो हम सटिए जाता नहीं लगे क्या करे बाबू। आओ दिखाओ अरे की चाहे पिया जवानी हमर चराई रे गइला कि चढ़ली जवानी छोड़ के रहेला दूसरा के डेरा में। अनिमन बदन छोड़ी रहेला कवना फेरा में। कि कहीं से बताइया भे बाबा शरीर राजा ही गलते गलते हो। घरे हमरा झगड़ा भइले अखिलेश जी के चलते हो।
मार दी छोड़ी जी